होली म तोला अइसने रंग लगाहूं गोरी कि साबुन म भी नइ छूट पाही। होली म तोला अइसने रंग लगाहूं गोरी कि साबुन म भी नइ छूट पाही। अगर पखना म रगड़ के धोहूं कबे ना, त पखना घलो फूट जाही। तो जय जोहार, नमस्कार संगवारी हो, आप सब झन ला मोर यूट्यूब चैनल टिंकू जिया कॉमेडी के तरफ से आप सब झन ला पौवा पौवा, बोतल बोतल होली त्योहार के हार्दिक शुभकामनाएं। तो दोस्तों, अर्ज क्या है, फूलों से सजा डोली है और खुशियों से भरा झोली है। ओहो, फूलों से सजा डोली है और खुशियों से भरा झोली है। एक बार दम लगा कर बोलो, होली है, होली है, होली है। तो संगवारी हो, आप सब झन जानत हा कि होली त्योहार रंगों के त्योहार हे, मन के रंगारंग त्योहार हे, अउ कुकरी के त्योहार हे जी। नी, होली माने कई प्रकार के खेलथे जी। आप मन ला बतात हों, जइसे कि नान नान लइका मन, ओमन किसे करही? रंग मन ला कोहो धेर रही, ओ पिचकारी मन ला, ओ खोए लंग कोहो अपन के संगी साथी मन ला, रंग ला कोहो पिचकारी म कोहो छेमे छेमे के बंदूक सही, पुचुक पुचुक, हैं? पिचकारी म के दो, नी, माने कि नान नान लइका मन के ना अलग मजा कोहो, माने कि अलग होली खेलथे। अउ हमर सही युवा बेज, माने कि हमर सही लड़का मन किस करही जानथो, रंग ला धेर लिही ना, तहाँ नवा नवा बिहा कर के लाए रही जी भौजी मन ला, ओई मन घर जही कोहो, ऊँ दे कोहो रंग ला धेर के, हैं? हमर कस मन कोहो, हमर कस युवा बेज के मन। अउ संगवारी हो, डोकरा मन के अलग मजा होली तिहार म। डोकरा मन ला ना, ए रंग संग से कोई मतलब नी रहे। एक चौकी लगाइन, तहाँ खोयल मजे के, होली खेले रघुबीरा अवध में, होली खेले रघुबीरा। डोकरा मन के ना अलग मजा। संगवारी हो, होली त्योहार एक अइसना त्योहार हे, जहाँ खुशियाँ ही खुशियाँ भर के लाथे। रंगारंग त्योहार हे संगवारी हो, गुलाल के त्योहार हे। त संगवारी हो, एक ठन आप मन ला बात बतात हों। पउर साल के बात आय के दो, एक झन लड़की के बीएफ, बीएफ माने कि बॉयफ्रेंड, त होली के दिन कोहो ओकर बॉयफ्रेंड के जी कुकरी खाय ले पइसा नी पाय लाइस जी, हैं? नी, मंद पी ले पइसा पाइस, लेकिन कुकरी खाय ले पइसा नी पाय लाइस। त अपन के गर्लफ्रेंड ला फोन करिस, अउ फोन करके ओला किसे किस ना, आवा मैं आप मन ला गाना के माध्यम से सुनात हों। होली म तोरे आवथे सुरता, ओहो रे, हाँ, होली म तोरे आवथे सुरता, मोला पइसा दे ना रानी वो कुकरी के पुरता। हे मोला पइसा दे ना रानी वो कुकरी के पुरता। सही ला कहे लबारी नोहे रे, ओहो, सही ला कहे लबारी नोहे रे। चार दिन के ये जवानी हे संगी, हैं? मोला दारू दे ना रे। संगवारी हो, इसने प्रकार के ना ओकर बीएफ त कोहो, ओकर गर्लफ्रेंड करा पइसा मांग रिहिस जी, पउर साल के बात हे। ता दीदी हो, होली काबर लेसथे जानथो जी? हैं? मैं बतात हंव। माने बहुत प्राचीन जमाना के बात के दो। आह, महात्मा दादी के गुन ओ पहिले के जमाना के बात हे। एक ठन नगर मा हिरण्यकश्यप राजा के एक ठन राजा रिहिस जी। त ओई हिरण्यकश्यप के बहिनी रिहिस एक झन, ओकर नाम रिहिस होलिका। त होलिका ते के दो, के न के साल ले कोहो भे तपस्या करिस जी, ब्रह्म भगवान ला प्रगट करे बर। हाँ, तहाँ एक दिन कोहो अचानक से ब्रह्म भगवान ते ओकर सामने में कोहो प्रगट हो गइस, हैं? तहाँ किहिस, बेटी होलिका, मैं तोर भक्ति से प्रसन्न होएं, मैं तोर तपस्या से प्रसन्न होएं, मांग, का वरदान मांगत हस तेला? तहाँ दीदी हो, होलिका ते किहिस, हे ब्रह्म भगवान, मोला ते वरदान दे कि मोला आगी ते मोला झिन लेस सके, मैं आगी म झिन लेसां। त ठीक हे बेटी किहिस, जा, मैं तोला वरदान देत हंव, तोला आज के बाद आगी म ते कभू जरस नहीं, ना तोला आगी ते लेसे नहीं सके। लेकिन सुन किहिस, एक ठन एकर नियम हे। त कइस नियम? ते एला सही मतलब म उपयोग करबे, त तोर फायदा हे। माने कि काकरो जान ल बचाए के बर ते ए शक्ति के प्रयोग करबे, त तोर फायदा हे। अउ कोई ल मारे बर अगर ए शक्ति के प्रयोग करबे ना, हाँ, त तोर बई के बिहा ल देख डारबे। तोर बुआ घुन नी बाँचे, हैं? ब्रह्मा भगवान त संगवारी हो, होलिका ला वरदान दिहिस अउ ओकर शक्ति के नियम भी बताइस। लेकिन संगवारी हो, होलिका ते ना ब्रह्मा के दिए हुए वरदान ला गलत म काम करिस जी, माने गलत उपयोग करिस। भक्त प्रहलाद ला अपन के गोदी म बैठार के अग्नि समाधि म कोहो बैठ गिस ओला मारे बर, हैं? त बैठ गिस ओकर गोदी म, अउ जब आगी ला जलाए गिस ना, त होलिका कोहो, भक्त प्रहलाद कहाँ मरही जी, कहाँ लेसाही? होलिका कोहो भेंदो जी, सफा जेल जुलान के खतम, हैं? त ओही घनी ब्रह्मा भगवान के ओ केहे रिहिस ते बात याद आइस कि ते गलत उपयोग करबे, त ए तोर शक्ति कहीं काम नी आए कहिके। नहीं जी, त होलिका ते कहा माने कि गलत उपयोग करिस जी। भक्त प्रहलाद ला मारे बर संगवारी हो, ओहर अपन के शक्ति ला गलत उपयोग करिस, तेकर बर संगवारी हो, होलिका हर पूरा अग्नि मा जल करके राख हो गिस। कई दिन ले संगवारी हो, होली ला लेसथे हो, कोहो मुँह नी जानत हंव संगवारी हो, लेकिन भक्खी भक्खी सुई नहा के दो, तिल में तुमन ला बतात हंव। अउ आने कहानी होही ना, त मोला कमेंट करके जरूर बतइहो संगवारी हो, एते किसे म होली लेसथे तेला नी, मैं नी जानत हंव के दो, नी। संगवारी हो, होली सब झन खेलथे, आप मन भी खेलिहा। होली साल बार म एक बार आथे। ये होली के त्योहार संगवारी हो, मजेदार त्योहार हे संगवारी हो। चलो, आज के तो हो गिस ये वीडियो होली के। तो संगवारी हो, चला, आप मन ये वीडियो, ये छोटा सा मोर कॉमेडी वीडियो आप मन ला कैसे लागिस, एला कमेंट करके संगवारी हो जरूर बतइहा। और अच्छा लागिस होही ना, त चैनल ला सब्सक्राइब कर दिहा संगवारी हो, और कमेंट जरूर करिहा। तो चला संगवारी हो, फिर मिलबो एक नया जबरदस्त कॉमेडी के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, प्रेम से बोलो होली है।